माड़ी आसुछि बड़ वर्षा 60 किलोमीटर बेगरे बहिब पवन झड़ वर्षा बिजुली सतर्कता 10 तारिख पर्यंत प्रभाव। राज्य में हठात बदलीगला पाणीपागर चित्र। सकाळु सकाळु कलाहांडिया मेघरे ढाकीगला आकाश। ता सांगकु तीव्र पवन और मूषल धारा वर्षार आरंभ। आसंता किछि दिन पर्यंत एभली परिस्थिति जारी रहिबो बोली सतर्क करिछि पाणीपाग विभाग। कटक, भुवनेश्वर, पुरी समेत अनेक अंचल रे जोरदार वर्षा होइथिबा खबर मिलिछि। विशेषकर अस्तरंग अंचल रे वर्षार तीव्रता बढ़िबा सह पवन मध्य जोरदार होइछि। सुंदरगढ़, संबलपुर, देवगढ़, केन्दुझर, अनुगुल, बौद्ध, कंधमाल एही 7टी जिल्ला रे प्रबल वर्षा सह 50 रु 60 किलोमीटर बेगरे पवन बहिपारे। सुंदरगढ़ जिल्ला रे कुआपथर वर्षा नहीं विशेष सतर्कता जारी करिछि पाणीपाग विभाग। अन्यपटे राज्यर बाकी समस्त जिल्ला रे वर्षा सह घड़घड़ी और बिजुली पवन नहीं येलो वार्निंग जारी होइछि। सेहिपरि आसंता काली पई 24टी जिल्ला को येलो वार्निंग जारी करिछि पाणीपाग विभाग। एही कालबैसाखी प्रभाव रे गत किछि दिन धरी जो असह्य गरम और ताती लोकंकु ज्वलंत करुथिला सेठारु किछि पर्यंत आश्वस्ति मिलिछि। किंतु एही आश्वस्ति सह आसीछि सतर्कता। तीव्र पवन, बिजुली और घड़घड़ी लोकंको पाई विपद सृष्टि करिपारि। सेथिपाई खोला जागारे रुहंतु, गछ तले आश्रय नेबे नाही। बिजुली पवन समय मोबाइल व्यवहाररू सावधान रुहंतु। तेबे आगामी किछि दिन जाई एभली परिस्थिति जारी रहिबारु लोकमानंकु सचेतन और सतर्क रहिबाकु पाणीपाग विभागर परामर्श। ब्यूरो रिपोर्ट, ओडिशा न्यूज नाउ। जदि आम वीडियो आपनकु भलो लागिछि तेबे आम चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब करंतु।